केह् मंगदी ऐ एह्? हां, केह् चांह्दी ऐ? हां, केह् मंगदी? स्वयं ब्रह्मा देव पूछने लगे, "भोले से क्या चाहती है?" तो कैसे बोली, कैसे बोली देवी भगवती भोले शंकर को? ओ इक ते बो नारा, दो ते पुरशा, इक ते बो नारा, दो ते, इक ते बो इक पुरश दो नारा, गल्ल बनदी निं ऐ भाई। नेईं बनदी। में कि'यां लाई ओड़ने आं? इक पुरश दो नारां। आशीर्वाद इ'यै किश। बोली सकदियां में अन्न दलबारां। बोली सकदियां में अन्न दलबारां। बोली सकदियां में अन्न दलबारां, बोली सकदियां में अन्न इक पुरश दो नारां, लिसकियां तलवारां, गल्ल बनदी नेईं। नेईं बनदी गल्ल, जियो। तां भोला दा था वा चोरी पकड़ोई। पकड़ोई कन्नै ही भाई। चोरी दा हर कुसै पकड़ोई। जियो वो खोल ते वो जट्टा केड़े जियो। जटा दे जूड़ू खोल दित्ते। खोले। तां छंडी ऐ सिद्धी हरि द्वार बोले गंगा दे। छंडी ऐ सिद्धी जटा हरि द्वार। हरिद्वार को भाई, ले जा तू, ते नेईं तां फाही बनी हून। बनी। ते तू निकली जा नस्स इत्थुआं। तू नस्स इत्थुआं, एह् निं बनदी ऐ हून। मेरी बारी आई। ओ दूसरी बुलाओ, मेरी माता। दूसरी बुलाओ, मेरी माता। फिर ते अड़ियै भगवती माता, फिर ते अड़ियै भगवती माता, फिर ते अड़ियै भगवती माता। गेई देवी भगवती। ओह्दा सनाया यार। ओ हून सनाओ, हून केह् लोड़दा? हून केह् चाहिदा? ओ दो भाई, द'ऊं नारें दी गल्ल तां गेई, अबा हून इक नार ऐ ते दो पुरश न। अदा सिद्ध केह् करना हून? ओ चंद्र सुरगा छंडी ओ डोरा। गल्ल ते बिच मेरे बोले। ओ सतमीं नौ केड़ी बारी ओ आई, सतमीं नौ केड़ी आई। जिसलै अखीरली लौं दी बारी आई तां फ्ही खड़ोई। फ्ही अड़ी। फ्ही खड़ोई। जरा केह्दे च चज्जी ऐ? आहो, हून लगी परख लैना मेरी तू, केह्ड़ा केह् करगी? इत्थै ही लग्गेआ टैम, इत्थै आदमियें सामनै। हां। गल्ल केह् ऐ? सना। आ, कुतै लवा पुच्छी चरणा च दिखदी हां मेरी माता। चरणा च दिखदी हां मेरी माता। चरणै प्रणाम कीती देवी भगवती ने कि हे भोले शंकर, यो। इक्कै गल्ल ऐ। इक्कै गल्ल ऐ। ओ प्योकिये मेरे बड़े तकरीबा, प्योकिये मेरे, प्योकिये मेरे बड़े तकरीबा। प्योकिये मेरे स्वामी बड़े गरीब। बड़े गरीब न बेचारे। बहुत गरीब न मेरे प्योकिये। बड़े गरीब। ते स्वामी इन्ने गरीब न कि होर बड्डे बड्डे साहूकार चार धाम करने गी जंदे। हां, जंदे। इ'नें निं जनोंदा, नेईं बहुत गरीब न। कुतै निं जनोंदा बेचारे। तां चार ते वो धामां मन वो तलाई, चार ते चार धाम दित्ते मानतलाई के, जेह्का चौं कूंटै न्हौग, तां समझी लैओ चार धाम होई गे। होई गे, होई गे। बा फ्ही ओह् गलांदे बी हैन जे घर दी मुर्गी दाल बराबर। दूरै दी तलोफां देनियां, भाएं चार पैसे अजें ओह् ट्रेना च ही तां उत्थें ही साफ होई दे हून।